राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। और आज हरे गांव के बाजार, और संगवारी हो आज होवत है शूटिंग, तो आप मन जम्मो झन ब्लॉग में बने रहो। आज सुनील सूरज जी से मिलना है, तो ब्लॉग में बने रहो। आज हरे संगवारी हो गांव के बाजार, और साथे साथ एती शूटिंग होवत है। तो सुप्रसिद्ध संगवारी हो देवघर के जो सुनील सिलोहरे जी वो आए हैं, और हमर गांव के जो प्रसिद्ध झांकी है जो अघोरी नृत्य करने वाला, ओकर मन के आज के प्रोग्राम रही। तो वो तरफ भाई मन अभी भी हंस के पूरा ग्रुप बैठे हुए है। आओ मिलथन, और ओकर बाद आप मन ला जो है आज आए है ओकर मन से भी राजा बाल जस झांकी परिवार ग्राम जेरवा सिरसा के। आप मन ऐसे तो प्रसिद्ध झांकी है जेला आप मन देखे हो यूट्यूब चैनल में, और भैया मन आज पूरा शूटिंग में आए हैं। और यहाँ गुरुजी सुनील सिलोहरे जी के आप मन देख सकते हो, सुनील सिलोहरे जी भी आए हैं। और यहाँ सुप्रसिद्ध भी एक कलाकार आने वाला है, जे आप मन ला पूरा देखे बर मिले, तो पूरा ब्लॉग ला देखो। और ये सुनील सिलोहरे जी वो तरफ, और बहुत सारा जो है सुप्रसिद्ध जो है ओमन वाद्य यंत्र बजाने वाला है, ओमन भी आने वाला है। और अभी पूरा कार्यक्रम होही, नया सॉन्ग आने वाला है सुनील सिलोहरे जी के, तो आप मन पूरा बने रहो। वो पैड वाला है, और ये भैया मन पूरा अजय बाल के जो है अघोरी नृत्य वाला है। तो अभी जो है 12 तारीख को कांवड़ यात्रा में आप मन ला पूरा भैया मन जो है अघोरी नृत्य में देखे बर मिलही। वैसे अघोरी नृत्य में मन बहुत सुप्रसिद्ध हो चुके हैं, और आप मन ला पूरा यूट्यूब चैनल में देखे ल मिलही, और पूरा अभी शूटिंग भी देखे ल मिलही, तो ब्लॉग में पूरा बने रहो। अरे हो, कलाकार मन के चलत हे मेकअप, और ये दे कलाकार भाई मन सब तैयार होवत हे। ओकर बाद अभी मंच प्रोग्राम देखना है, और एती बाबा भोलेनाथ जी के अभी आप मन पूरा वीडियो देखू, और एती आरती भी है, और अभी सब आप मन के बीच आही ब्लॉग। और एती ये देखो सुनील सिलोहरे जी, ओकर साथ और भैया मन जो आए हैं, वो मन भैया मन, बहुत सारा भैया मन आए हैं। हो, वो दे परी भाई ह तैयार होवत हे नाचे ल जाए बर, अउ बाकी मन कलाकार बनही, जोक्कड़ वो भाई ह परी बनथे, अउ एती अउ भाई मन हे, तहू मन अभी सब तैयार वैयार होही। ओकर बाद मंच में अभी प्रोग्राम आप ला देखे बर मिलही, और एती पूरा वो दे कलाकार मन वो वाले गाड़ी में आए हे, और एती ये दे भैया साउंड सिस्टम करत हे। ओकर बाद पूरा आप मन ला पूरा आज के ब्लॉग में मजेदार रही, और बाबा जी के नृत्य देखे बर मिलही, जो अघोरी नृत्य है। ये बजे हे ला, 9-10 बजे जैसे लग। हो भाई मन के मेकअप चलत हे और अभी मंच में मन प्रोग्राम दिही और सबसे ज्यादा सुपरस्टार ये हरे, काबर यही मेन हे और अभी सबसे लेट हे और ये भाई मन भी हे तैयार हो सब। तो हमरे फैमिली के हरे भाई, वो लोग बहुत अच्छा कार्य करथे और लाइक करो, बताहू और अघोरी नृत्य बर जरूर बुलाहू संगवारी हो, जबरदस्त रथे। आप मन नहीं देखे हो तो जरूर जाके देखो। फिर से कहा तो श्री अजय बाल दुर्गा उत्सव समिति ग्राम जेवरा सिरसा के अघोरी नृत्य भी करथे। आप मन कमेंट करो और मोबाइल नंबर आप मन ला डिस्क्रिप्शन में दे दिया जाही। हो, ये हमर परी भाई तैयार हो गए अभी नाचे बर, पूरा मेकअप वेकअप हो गए, अभी वस्त्र भर नहीं पहिने, तहने एकदम जबरदस्त नाचथे। आप मन ब्लॉग में देखू। भाई मन तैयार हो गए हे और ये तरफ देखो बाबा भोलेनाथ जी पांच मुंडी के साथ, और ये भाई बने हैं अभी अघोरी बाबा। अच्छा, तो बने लागत ते नहीं लागत? हैं? कैसे?